ऑन कीजिए। ऑन हो गया। नमस्कार, हम हैं अनूप नारायण अनोता सभे देख रहा बानी हमार खास चैनल के। अभी हम बानी आरा जिला के बखोरापुर गांव के ऐतिहासिक काली मंदिर के प्रांगण में, जरा के लेके पूरा देश दुनिया के लोग मंदिर के बारे में जाने के चाहेला। बहुत कुछ मंदिर के बारे में खास बाटे, शक्तिपीठ बाटे, एगो ग्रामीण अंचल में एगो ऐसा मंदिर बाटे। आइए खास है मंदिर में कि पूरा देश दुनिया से लोग आवेला, खासकर भोजपुरी सिनेमा से जितना भी लोग जुड़ल बाटे, चाहे वो कल्पना हो, पवन सिंह, खेसारी लाल, या जितना भी भोजपुरी के सुपर स्टार वालों मंदिर के प्रांगण से गीत गौनई कैला के बाद मुंबई शहर में जाके अपन एगो बड़का मुकाम बनावेला लोग। ये गांव के मंदिर के खासियत बा कि जे कोई सच्चा मन से मंदिर में आके मन्नत मांगेला, दुआ मांगेला, ओकर जरूर कबूल। और यही क्रम में हम आरा जिला के आप पहुंचल बानी बखोरापुर में। थोड़ा समय के दिखाओ तनी कितना खास मंदिर बा, का कुछ खास है हम लोग के दिखाओ तनी। प्रबंधन समिति बाटे, बिहार राज्य धार्मिक न्यास बोर्ड के तहत मंदिर बाटे। मंदिर में जब भक्त बा लोग ओकरा खातिर बहुत कुछ सुविधा बाटे, पूरा देश दुनिया से लोग आवेला। सामने गर्व बोला बता सतीश बाबा के सामने जो नजर आ रहा भाई है बखोरापुर वाला माई बाड़ी, जरा आशीर्वाद से आज ना जाने कितना भोजपुरी इंडस्ट्री में जितना भी कलाकार बा लोग यही मंदिर के प्रांगण में सुनील सिंह जी के सौजन्य से पूरा देश दुनिया से लोग आवेला। मंदिर के पुजारी बा लोग हमारा साथे। आइए लोग से बात कर जाओ कि क्या खासियत है मंदिर की, क्या खासियत है बाबा। जय माँ काली बखोरापुर वाली मंदिर ये सीतपुर से कम नहीं है जी, ग्रामीण मंदिर है जी, लेकिन इनका इतना प्रचार हो गया, मतलब इतना इनका शक्ति माँ का बढ़ गया कि देखिए आज बहुत दूर दूर से लोग आ रहे हैं, देश विदेश से लोग आ रहे हैं। और जो भी कोई अपना मन से श्रद्धा से जो भी मनोकामना मांगता है माँ जो है संभवतः बिहार के पहिल का ऐसा मंदिर बटे जहाँ कोनो तरह के चढ़ावा स्वीकार न होला, स्वेच्छा से जो भी पैसा आवेला के विकास ला काम करेला। यहाँ का ब्राह्मण दक्षिणा नहीं मांगेंगे जी, जब पंडित का देवे करेंगे तो लेंगे नहीं पंडित जी को। पूरा दुनिया में जब प्रचार प्रसार में बखोरापुर वाला माई के माना जाला कि भोजपुरी सिनेमा के जे भी कलाकार बटे यही प्रांगण में गइला के बाद वो स्टार, सुपर स्टार और ऊपर स्टार बने। तो का कहे के चाहे कि कितना शक्तिपीठ बा, कितना मैया के कृपा बटे। देखिए माँ का जो ये मंदिर है ये शक्तिपीठ से कम नहीं है। ऐसे तो ग्रामीण मंदिर है कि शक्तिपीठ माँ से कम नहीं है, शक्तिपीठ हो गई है माँ जी। माँ का जो मंदिर है पहले 1800 वर्षों के पहले माँ का मंदिर गाँव में मंदिर में था, छोटा मंदिर था। आसपास जो गाँव का नदी वगैरह था सब पानी मतलब ज़्यादा आसपास के मंदिर के आसपास लग रहा था। माँ जो तुरंत हो गई और ऐसा हो गया कि मानिए प्रतिदिन इस गांव में कलरा महामारी फैल गया। महामारी अगला वीडियो में हमने बताइए रही कि दौर रहे 1930 के, जब चेचक जैसन महामारी के लोग बड़ी माता के रूप में जानत रहे और महामारी से गांव खाली हो जाता रहे। बखोरापुर भी गांव महामारी से छूटा ना रहे। ऐसे में माता के एगो छोट मंदिर रहे जरा के लेके लोग पूजा केलक। एगो नीम के पेड़ होके वो जमाना में आज भव्य मंदिर बन गई बटे। ट्रस्ट के तरफ से कई सारा जन कल्याणकारी योजना भी चलत हटे। गरीब कन्या लोग के विवाह के साथे साथे स्वास्थ्य केंद्र और शिक्षा केंद्र के भी सफल संचालन मंदिर प्रबंध समिति के द्वारा कल जा रहा बा। साथे साथे जे लोग पूरा देश दुनिया से आवेला यहाँ अला के बाद ओकरा काफी कुछ सुकून मिलेला। फिर ओकरा सबके बताए अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।